सवरिया सावरिया रे संदीप जी सावरिया सावरिया सावरी दीपन बाबा जोनी का दीपुल भैया परमात्मा के दीपन बाबा आराम करते हैं दर्द हो गई भाई जाने समय पर दर्द हो जाएगा जय जगरात्रि विधात्री कल रात्रि तू आदि आखिरी पनाह में पनाह के भाव के लवले पर लवले तू ही तीनों कि तुहारा भीनु नहीं खे अब हमनी के जिंदगी के नैया मजे धारे में पतवार बिना है आहो बोला कैसे पार लगी ये सागर यथा के अरे पुकारो आज भरोसा में दया की करुणा ही माता देखाव तू ही रह हेलो वाह क्या बात है क्या बात है आज हमने के क्या माई सन शब्द हाँ हुए हमरो माई भरी रो माई भरी के माई है सबके माई है एगो माई है ना एगो घरे के माई होली एगो बहरी के माई होली माई होली तो बहरी के माई होली बाबू के होला माई बर्थडे यहां के माई है इहे एक दिन माई बन गेल बिया वो तो बनही के बा एकरो बनही के वही तो बन गेल होई हां बनल बिया लेकिन माई के ममता देखा बाबू कैसे कैसे जब हमने के 5 साल के रही जब माई जब हम आंटी कइले सब तो हमने के माई तबला से मासूमती हो जनती के हेतना आंटी को तरह के नीमक चटाती होती कहे से এখন खुरपाती पैदा ले ले आ हो लइका जब खुरपाती होई खुरपात खुरपी से पी जा त कोई कही माई ही एकरा के छोड़ दे चल बाहर में त्याग दे घर छोड़ दी त कौन माई की याद करी दुर्गा माई के हां काली माई के एक गोना माई के सरस्वती माई के एक गोना माई के लक्ष्मी माई के लक्ष्मी माई के एक गोना माई के तोहरा माई के तारा माई के ना अरे बुरबा तो तोर माई हमार माई तू ही हो एक ही हो सब तो बाटल लाइसे कोनो हां बाटल नहीं के खाली मन बाटल बा तारा मन में खोट बा हमरा मन में खोट नहीं के हाय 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 हमरो एने साथे बा कहीं का भाव हुआ ओही भक्त माई से कहता कैसे बा कि यार काहे नहीं अरे अईबू ये माईया अरे बेटा तू बोलावता आवे पैसा ले बोल उठाई ना आओ आओ अरे बेटा अरे तो हकी बुलावता वाह ओमे बैटरी कमजोर हो गई मोबाइल खींचाता ना
आदित्य बोली तो नहीं गेलो भक्त कहते कि भाई कैसे कैसे हाय लो तो उठाई ते लेवल उठाई कर हाय लो कि यार काहे नाही अरे यही बुए पाइया अरे बेटा तो भगवाई हंस के सवारी हो हर पुस्तक सब देखा राइटर निकले सुनी ना किए हरे गलती के सवारी हो